नमस्कार, प्रणाम। हम यमराज भोजपुरिया में अच्छा सोच अच्छा बात में आपके स्वागत करत हैं। बनल नहीं है वीडियो के लास्ट तक, लाइक शेयर सब्सक्राइब करल ना भूलब। और हम मिलत हैं वीडियो के लास्ट में कि लोग कहेला कि जौने इंसान के हाथ के लकीर अधूरा होला ना ओकर किस्मत खराब होला। लेकिन हम कही ना कि तुम्हारे ऊपर ना मम्मी पापा के आशीर्वाद बा तो फिर लकीर के कोनो जरूरत नहीं बा। कि बस हम इहे सोच के कोनो इंसान के बात के बुरा नहीं मानी ना, कि हमके लगेला कि अपना जगह पर हर इंसान सही होला। कि सड़क कितना भी साफ होके धूल तो होइए जाला, यही से इंसान कितना भी अच्छा होके भूल तो होइए जाला। कि हम अपना जिंदगी में सबका सम्मान करी ना, काहे से कि जे अच्छा हुई वो हमारे साथ दे और जे बुरा हुई वो सबक। जिंदगी जिए खातिर ना सबक और साथ दोनों जरूरी होला। काहे से कि बहुत खुशकिस्मत वो लोग होला जेके समय और समझ एक साथ मिल जाला। अक्सर कही के ना समय पर समझ नहीं आवेला, काहे से कि जब तक समझ आवेला तब तक समय निकल जाला हाथ से। कि व्यवहार ऐसा चीज है कि जेकरा वजह से इंसान या तो दिल में उतर जाला और नहीं तो दिल से निकल जाला। कि हम अपना जिंदगी में 2 वक्त के रोटी कमाए खातिर काफी बिजी बाटी, लेकिन वक्त के बहाना बना के आपन लोगन के भूल जाए ये हमके नहीं आवेला। जहाँ से दोस्त याद न आवे वो तन्हाई कोने काम के, और जहाँ से बिगड़ल रिश्ता न बने वो खुदाई कोने काम के। सब हमके जाए बा अपना मंजिल तक, लेकिन जहाँ से आपन लोग न दिखे ऊ ऊंचाई कौना काम के।